ॼाम शुरू सिंधी अदबी बोर्ड पारां सिंध जी तारीख़ तां नामियारे सहाफ़ी पीर हसामुद्दीन राशिदी जी 44हीं वरसीअ जे मौक़े ते अफ़सानवी अदब ते संदसि नओं किताबु शाया कयो वियो आहे। उन मौक़े ते सिंधी अदबी बोर्ड जे चेयरमैन मखदूम सईदुज़मा आतिफ़ पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त पीर हसामुद्दीन राशिदी सिंध जे इल्मी अदबी ऐं तारीख़ी शऊर जो हिकु अहम सुतून हुयो, जंहिं पंहिंजे इल्म तहक़ीक़ ऐं लिखणियुनि वसीले सिंध जी सुञाणप खे आलमी सतह ते उजागर कयो। मखदूम सईदुज़मा चयो आहे त पीर हसामुद्दीन राशिदी न रुगो हिकु अज़ीम तारीख़दान हुयो पर हिकु बावकार सहाफ़ी ऐं दानिश्वर पिणु हुयो। संदसि तहक़ीक़ी कमु सिंध जी तारीख़, सक़ाफ़त ऐं अदब लाइ हमेशह रहनुमाई जो ज़रीरो रहंदो। मखदूम सईदुज़मा वधीक चयो आहे त पीर हसामुद्दीन राशिदीअ जी शख़्सियत ऐं ख़िदमतुनि खे कॾहिं बि विसारे नथो सघिजे। सिंधी अदबी बोर्ड हसामुद्दीन राशिदीअ जा घणा किताब शाया कया आहिनि। संदसि वरसीअ जे मौक़े ते बोर्ड तरफ़ां अफ़सानवी अदब ते नओं किताबु उम्मीद ना तमाम पिणु शाया कयो वियो आहे।